दे दिए पोता, तन्नै इस बात का बेरा सै ना, मन्नै छोरियां तै कसूती चिढ़ सै, छोरी नहीं होनी चाहिए घर में। ये के करण लाग रही तू? नहाऊंगी। नहाओगी? और मैं तड़के की लाग रही पाणी करण, मैं नहाऊंगी पहले। हाय, तन्नै शर्म ना आती, इस तरह डब्बा खोस लिया हाथ में तै, के बात है? शर्म ना आती, के कर दिया हमने शर्म ने? फिर ना, तू भी नहा लिए, मैं कद नाटूं तन्नै नहाण तै? उठी होंदी सुबेरे, ठीक है, तन्नै नहाणा था तो। यो डांगरां का और किसे ने कर दिया? उठी होती, कहती इस तरह जणू तो तू एकली करती हो सब के मैं। इब आई है घर तै तू, ठीक सै? फिर घर में टिक्कड़ पात का आई हूँ, खाओ ना के? फिर मन्ने घेर का कर लिया, तन्ने घर का कर लिया, के बात होगी फिर? यो भी मन्ने करवाया है था। हाँ, नहाण तै भी गई मैं। करवाया है था। मैं नहाऊंगी पहले। चाट रहन दिया। रहन दिया, दे तो रखे। सही कह है, यो ईब धरया है, उबड़े भी ना, यो मड़ा भी खदक्या ना है। आँख फूटली दूं मैं मेरी, तन्ने जो सा काम है ना, वो कर ले जाके, दिमाग खराब ना करे मेरा। दिमाग सै तेरे में, धूमे में आँख फूट्या करे और माथा फूटेगा, कर रही बकवास है। बकवास तू लाग रही है करण, घर का काम करे आई तू? ना, घर का वो तो पड़ोसी करके जागा, और कोई करेगा घर का? घर का करे आई तू? तन्ने शर्म तो आंदी कोनी, बड़े छोटे तै क्यूकर बोल्या करे। क्यों लड़न लाग रहे हो ना? वो नहा लो तो, हम नहीं नहाते तो। डट जा, डट जा, डट जा, शांति कर ले। के बात है? एक घंटा हो गया, के ब्याह है? मैं नहा ल्यूं। हम पागल सां। ठीक है, ब्याह में जागा। तेरा भी की नौता दे दिया। दोनों के दोनों बिग जो, मन्ने नहाणा सै, ठीक सै? ए बेबे, तू नहा ले, तू राजी रह। एक घंटा हो गया बैठी सै इस पे। हाँ, यो मन लगा हो भी ना रह सकता है। ले, यो और आ गया, देख ले इसने। नहा लेने दे इसका, घाल दो बटेऊ के। घाल दो। घाल दे ना, नहा लेगा बेचारा। तू थम जाओ ने, खान लाग रहे दिमाग मेरा, मैं नहाऊंगी। ले ले ना, तेरी तो लाडली भाभी है। लाडली भाभी पानी ताता मेरा खातर करे, मेरा घाल दे। हाँ, करवा ले, करेगी, हट जा, जा। बैठ जा, धोरे जच के। डब्बा लिया भरया सै यो। डब्बा घाल। उरो ना खड़ा हो, ऊपर खिंडा दूं ताता पानी। घाल दे, घाल दे। घाल देगा। बड्डी भाभी, तू तम काई चा, घाल दे पानी, नहा लूंगा मैं। घाल लूं हूँ। अरे तू उठा के दिखाइए बाल्टी, तन्ने जमाए। एक तो वो आगी तड़के तड़के दिमाग खराब करने ने। चले जा, मैं नहाऊंगी। अरे, मैं नहाऊंगा। हाँ, नहाऊंगा। देख, दन्नू के दन्नू क्यूकर मेरे ऊपर थानेदार पाका है। तड़के आई थी 4 बजे। बेरा पाटा जब चूल्हा आगे बैठेंगे ना, धूमा का आग फूटेगी। ओहो, जोगिंदर भी नरभाग है। नू नी या सोलर संभाल के धर जा, खेत में कोठड़ा बनावां, उड़ै ला जाऊं। बता, मैं इन्ना उड़ै घरां टोंदा हांडूं, आड़ै धर रखी। क्यों चमटा खड़े इसके, के देखा इसका? भाई, या सोलर काम की है, और तन्ने नू ढक दी। अरे, दो प्लेट थी, एक प्लेट सुरत तक जा रही, दोनों कट्ठी आ बजे खेत में टेकने की सलाह थी। वो ही तो मैं कहूँ था। टेक दूंगा मैं, क्यों भड़क ले रहा? इन्हें क्यों छेड़न ला रहा तू? गया कोनी आज ड्यूटी डाटी पे किते? ड्यूटी पे तो कोन्या गया, आज छुट्टी थी। अरे के नू कहूँ था, ये दे दा उन्हें, सुरता मांगा था। के करा? गुण लग गया बड़ा, इन्हें पाड़ के चूल्हा में फूक लियो। चूल्हा में फूकने की ना है। या जाली जाली लेंगे काट है, ये कोनी कित्ते कौन चढ़े, ये कि चढ़ा हुआ इन्हें। खेत में चढ़ा दे, कोठड़ा बनावे उड़े। एक बात है भाई, देखो, मेरी तो बात में यकीन है कोनी। एक बार देख तो ले, इनके ठोड़ तो गले पड़े हैं, कि चढ़ाओगा मेरे यार? ये बदलवा दे जाली नई इनकी, ठीक सै। कंजूसपना देख्या मैं तेरे तड़ा तड़ा। अरे और आ जाएगी। और फ्री में आओगी, पीसे लाग का आओगी और भी। पीसे भी ला देंगे, जब खेत में ओड़े इतने रुपये लगे, जाली को लगे। अरे भाई, समझा कर तू, ठीक है। बस कसूता टोटा बरतन लाग रहा। टोटा ही बात ना है। देख, या सही संभाल के धरो ना, या उड़ा काम आओ। अरे या टूट गई बीच में दे, तन्ने के देखी? अरे कौन टूट रही है? न्यो रही है बस। नो ना रही, या काम ना देवे। वो एक प्लेट और आ जाने दे, मोटर चला रखी उनने, कल ले गए ठा के, ये दोनों ठा के खेत में घेर दूंगा। और यो बीबी नु कहे घेर दूंगा, नु नहीं संभाल के धर दूं। अरे वो गुग्गा धर दूंगा संभाल के। संभाल के धरो, दे टूटा को ना हो। धर दूंगा बस इबे, मेरे सर पे चढ़े रहेगा के। अरे यो इन्हें दे दूंगा कबाड़ ने। इन्हें तो डगा दिए कबाड़ में, और काम का सौदा ना डगा दिए, तू सही साए। नु मन्ना नया लिया हुआ है, सारा सौदा नया नहीं, पुराना ही चाल जा रहा है। तो एक पर्ची बना के दे दे, इसमें के काम का सौदा, मन्ने के बेरा, मैं किमें दे दूंगा, फिर मेरा गल्ला पड़ा रही है तू सारी हाण। तू रहन दे, मैं डगा दूंगा, तू मनमाना सारा सौदा डगा दे। फिर मन्ने कहा ना कर भी यो काम कर दे, तो कर लिया कर, और नहीं करूँ ना उसमें करने दिया कर। यो कूलर देखा है ना, इसी तीसी करवा दे, गळ्या पड़ा है, बता इसका के, इसमें के रहेगा इसका? डंगरा पे कौन लगा यो? ना ला, मोटर ताजी है इसकी, ठीक सै, और कुछ ना, मोटर बदल देंगे उसमें। हे भगवान, अपने। सारी उम्र की मैं गल्ला चल लगा के, अच्छा है तू तो। कमावैगा ना जब बेरा पाट जा तन्नै, रुपया क्यूकर जड़ै है, न्यू कोन्या है। अरे फिर लाग तो रे, हाँ फिर इतना भी नहीं जमा, सब एक बोझ की धर ले मेरे यार। चल आ जा घरां। ये बाल्टी बेच दूं के? सब किमे बेच दे, किमे ना राखिए, काम आवेंगी ये, उड़ै तगार में, उड़ै चिणाई पे। फूटी पड़ी सै, आवेंगी काम। सारी हाण कह कह करण का मतलब। बाळे बाळ हो रही सै टोपा में, धोया था, सुखाया कोनी ढंग से। नहा लेंदी, ले गया पाणी मेरा। कोई नहीं, वो आवैगा ना जद। ये के हो गया, क्यों बड़बड़ावै सै? के हो गया? तेरा ये बड़बड़ाणा खत्म ना हो। के बड़बड़ाऊं थी माँ, तड़के गई थी घेर में, 4 बजे पाणी गरम करया था, एक तो गोसे आले, धूम में आँख फूट गई, ले गया फेर वो तेरा छोरा छोटणा। गर्मियां में तो सोवो दोपहर में सारे दिन, हैं, गोसे आले रहेंगे। गर्मियां में गोसे पाथ पाथ की बिटोड़ी लगा ले, पर ना, तमनै तो लोभ सै कोन्या ना। मैं ए करी जाऊं सारे काम, जिब तै मन्नै गोबर पाथणा छोड़्या है ना, थारे गोसे नहीं पावैं। आई माँ, वो गोसे बिना ए पाथे होगे के? आले हैं, जाडा हो रहा है, ओस पड़न लाग रही है, कुकर सूखेंगे? एक बात तन्नै मैं बताऊं, काम करण का लक्षण होया करै सै, वो थारे में सै कोनी। गोसे इकट्ठे करया कर गर्मियां में, अर जाड्यां में तो बिटोड़े में तै काढ ल्यार हारा लगा लिया, सिक लिया, चाय बना ली, रोटी बना ली। इब सै ना, ये गैस इसे आए सै, कति नाश हो गया देश का, हैं? मन्नै सुणाए जाइए, उस छोटणी नै तो किमे कहिए ना, मेरे ऊपर बैठ जाए सारे के सारे। तेरा तो चौतरा सै ना वो चौबीसी आला। हाँ, सै। इसके ऊपर मंडासी मार के बैठ जावां सां, जबान तो सै तेरै एक काढी, अर खा खा की हो रही मलाणा सी, मुड़्या जांदा ना, तुड़्या जांदा ना, वो चाट का देखता कोनी उठे तेरे पे। तो हमने खुआ खा के थोड़ी करी हूँ मैं, तो मेरे बाप का तै न्यूए आई थी। तेरे बाप ने गलती करी। गलती करी। और गलती हमने कर दी। अपणे की ना तू किमे कसूर मानिए, मेरे कसूर काढे जाइए सारी हाण। एक तो चांच नै बंद राख्या कर, मेरे स्यामी इतनी ना बोल्या कर ना, पकड़ के चोटी धरती मारूंगी देख, तेरी सासू सूं। फिर मन्ने किमे गलत कहा है के माँ? और फिर भी ऊंची आवाज में बोलै सै। फूक लो धंधा, मारो और है। तेरी देही मांगै सै मसाला, आ जाण दे छोरे नै। हरामजादी, खाण नै चाहिए चंगा चंगा, अर काम खातर रोवै 4 बजे जाके उड़ै, तेरी माँ नै रोवै थी। काम पूरा करे कोनी, घेर में बैठ जाएगी काम की मारी। मैं बताऊंगी तन्नै, सत्यानाशण है। ले, इसमें भी पाणी कोनी। तड़के बेरा नी किसका मुंह माथा देख्या था। तड़के तो वा बड़मा लड़ पड़ी अर आंदे माँ लड़ पड़ी। बता, किसनै कहूँ? ले, नहा ली अर लत्ते धो दिए अर आज तो छोरी धोरै फोन मिला दूं मैं। कई दिन होगे, बाट देखती होगी। यो और बाज गया, किसका आ गया? माँ, नमस्ते माँ। नमस्ते बेटी। नीलम ठीक सै बेटा? कित ठीक सूं माँ, सारे लड़ै हैं घरां, कोई नहीं सुणदा मेरी। के बात है, के हो गया ये? हो गया के माँ, इस घर में मेरी पैर कोनी बसावै। क्यों? क्योंकि तड़के 4 बजे उठ के घेर में गई थी मैं, पाणी गरम करया था मन्नै। अर वो धन्नू मेरे देवर अर मेरी दुराणी न्यू बोले, "हम नहावांगे।" ओड़ तै मैं वो पाणी छोड़ के आगी। फिर के बात होगी बेटा, रोवै क्यों सै तू? रोऊं न्यू हूँ माँ, घर आई तो मेरी सासू ने मेरे पै हाथ ठा दिया, किमे बात नी चीत नी, जदे मार दे हैं। अरे मन्नै न्यू भी कही ना, माँ तू उन्नै कोनी समझांदी, लेकिन मेरा ही खोट काढे जावै, खा खा के सूरी हो रही है, न्यू हो रही, माँ कड़ै गेरूं मैं यो गात नै। तू ए बता इब, मन्नै कोनी बेरा माँ, भाई नै घाल दे, मैं कोन्या रहंदी उरै। ना, ना, घर तो उड़ै ए बसैगा, उरै नहीं आणा सै। तन्नै बेरा माँ, घरां मिस्त्री लाग रहे, कितना काम होवै, सारा मैं ही करे जाऊंगी के? काम तो करणा पड़ेगा बेटी। अर सुण मेरी बात, के दूसरे का करै है, ये अपणा घर का करेगी। न्यू थोड़ी होया करे माँ, गधे की ढाल काम करो अर फिर मार खाओ इनकी। इसमें हाँ, तूने की मेरे ले जाइए, तन्नै तो और किमे ना दिखता, अपणी बेटी ना दिखती। ठीक सै, काटूं मैं तो फोन नै, तू भी नहीं बरगी है। ए सुणे, फोन काट गई छोरी। दिखा मन्नै, छोरी दुखी सै अर छोरा भेजणा पड़ेगा लीला। आज बेरा नी किसा दिन जाएगा, सवेरे लागे थे, माँ ने भी नुए कह दिया, किसके जाऊं मैं इब? फूकणा पड़ेगा इस घर का धंधा। ले, भूख भी सही लाग रही है, आंख्यां भी करड़ी नींद चढ़ी खड़ी है। जाके नै रोटी खा के नै आज तो सारा दिन सोऊंगा। बेरा ना कोड बर आवैगा। असल में तो सारी रात का पाणी देवै सै, के कदे पड़ के सो गया हो, कदे किसे बाहर लाग खड़्या हो। अर छोरी दुखी सै, आ तो गया। रे तावळा गड्डा! माँ। कति डंगा ना नाप नाप के टेकी जाया कर, तू दुश्मन है, कदे तू सोच भी ले। के बात होगी, क्यों सारी हाण ब्रेड ब्रेड करे जा रहे? तन्ने बेरा होता खेत में कितना काम था। ए बेटा, छोरी का फोन आया था अर छोरी सै दुखी घणी। लीलम का फोन आया था? हाँ। के कह री? रोवै थी। क्यों? मन्ने के बेरा, न्यू कह री थी माँ, के तो भाई नै भेज दे, अर ना तो माँ बढ़िया बात नी सै। मैंने उसतै कही, मैं कही बेटी अपनी गृहस्थी नै संभाल ले, कोई बात कोनी। पर माँ इब कोन जा जा, मेरा तो उड़ै डेढ़ पट्टा भरया रे, मन्ने तो पाणी लाणा जरूरी है। अर मैं तो आँख कति जमा नींद में मिची खड़ी है। आग लगा दे पाणी का तो, अर बात सुण ले, तन्ने जाणा पड़ेगा छोरी का धोरै, छोरी सै घणी टेंशन में। आज मेरा नी जा जा, तड़कै देख लूंगा, वो गेहूं आधे में रह जाए फिर, कुण भरेगा उंदी? अरे, तेरा बाबू सही कहा करता, अक यो छोरा अपणी मर्जी तै चालेगा, हैं? मेरा कहणा कोनी मानै तू? तेरा कहणा मानूंगा माँ, तू भी देख ले, मेरा कान भी लखा ले। सारी रात का उड़ै खेत में पाणी में पड़्या रहा, मेरी आँख्यां में नींद क्यूकर भरे, भूखा हूँ मरूं मैं। बेटा, आ जड़वा ले, तू लीलम कै चल्या जा बेटा। माँ की आत्मा सै, बेटा मेरा काळजा पकड़्या जा रहा सै। के बेरा छोरी के सोच ज्यागी। इसा किम्मे ना पावै, ये न्यू तो घर में आपस में चले जा रहे। अरे मोटी बुद्धि के, तू चल्या जा ना। न्यू चल्या जाऊं के, किम्मे रोटी टुक्का तो खा लूं, फिर चल्या जाऊंगा। अरे रोटी तो कोनी बणाई बेटा मन्ने। हाँ, फिर बासी तो होगी, सारी रात का भूखा मरण लाग रहा। अरे बासी सेक दूंगी, अर तन्ने तो तेरे खेत की लाग रही है, अर मन्ने मेरी बेटी की लाग रही सै, भीतर नै मर ले। चल। एक काम ही कर दे, कर दे। अरे सुणै के? लिया को गिलास है, आज पतीले का मुंह लुआओगी। ये आगी। आगी। तगादा मचाई रह, ले। ड्यूटी पे कोन जाणा? एक गिलास की कही थी, यो ले के धर दिया मेरे स्यामी। ठंडा करण ती धरया था मन्ने तै। मन्ने के बेरा इतना तगाजा मचाओगा। तगाजा, वार होण लाग रही है। मेरा बाबू का ऑफिस कोनी ओड़ै। जान दे न्यू कहा भाई, टाइम से रहा कर। फिर क्यों छो मोरिया इतना? ले तो दिया गिलास, पी ले इब घाल के। पी लूंगा। घर में के राणी कहता रखे हैं। माँ न्यू कह थी, कौन सी काम का हाथ को लांदी, रोज चै चै रखो तड़के तड़के तामी। माँ की तो न्यारी बात पाया करे, कौन कह काम ना करती, सारा काम करण लाग रही। उस अपनी भाभी नै समझा ले ना, वा ना मानती। के आज फिर रोला कर लिया के तड़के? मन्ने क्यों कर लिया, वा लड़ै थी ताती पाणी के ऊपर। यो कोई जूत बजाने का है, दो लिकड़े लागी तू कोन कर सकती तेरा? के बात है? वा न्यारी इस घर में, मैं भी तो ब्याही आ रही होंगी। ए बता, मैं ब्याही आई हूँ ना, जब के सारी कह सुन लाग रही है। नहीं, इस घर में कद्दे रोला कोनी है, तीन जणे हम, इसमें चौथी माँ अर बाबू। ओहो, मेरे सींग जाम रहे हैं, वा तो कुछ कहती है कोन्या। ये देख, ये पाड़ पड़ाण लारी कुत्ती की ढाल मेरे का नहीं, सींग तो थारे जाम रहे हैं। फिर क्यों छो ठवा करे? अरे मैं न्यू ए कहूँ, भगवान घणी लड़ाई में किमे कोन धरया। जब थारा ताता पाणी जूत वादन मन्ने बता दे, मैं राड ल्याके धर दूंगा। सारा कुण बना लियो। राड है, तेरी माँ जीण दे है, वो राड के हाथ लगवा देगी मेरा। किम्मे कोनी का बाबा, उसने भी इस घर में इस आई कै साल हो गए, वो भी धंधा पीट, ताम ही दो जणी हो, ये घर का धंधा नहीं बनता थारे पे। कितना ही कर ले, सुणनी फिर भी है, कोई गुण श्यान नहीं। गुण श्यान वाले काम तो कोई नहीं, गुण श्यान तो उस आदमी का है जो करके नहीं खोवै, तम तो करके खो दो सारा। मैं तो कितना ही कर लूं, मेरे नै दिखे किसे नै काम है। अरे दिखे सै देवी, फिर ये चूंचना बंद करोगे ना, जब दिखेगा ना वो काम, दिखण भी दो किसे नै। क्यों कहा करो, मेरी चोंच तो न्यूए चालेगी, और वो अपनी माँ नै ना समझा सकता, ताने दिए जा सारी हाण। भगवान जा, या जीभ की जगह थोड़े हाथ चला ले तू, तो जमा या चैं चैं कोनी हो। हाथ भी चाले हैं और जीभ भी चाले है, सारे बत्ती काम करूँ सूं। को है, रोटी पाणी खाण का टाइम हो जा थारा, यो राणी गैंड मटे कोनी। ले यो पी लिया मन्ने तो गड्डो, तू ए पी लिया। इस पे के मरोड़ दिखावै है? और किस पे दिखाऊं? तम ओटो हो मेरी। मैं तो सबकी ओटू हूँ, और तेरी माँ की सुणन लाग रही। ले जब बालकां के ताने दिए जावां, के बात है? किस्मत में होंगे ना, तो बालक भी हो जाएंगे। अरे वो भी जल्दी बल्दी का है, यो दुनिया का बालक हो रहे, उसका भी नो तू पोते नै खिला ली गोदी में। मेरे हाथ में है, है ना? अरे बडेरा दिमाग हो रहा है, फिर के बात होगी? एक कान में सुणे, दूसरे में काढ दिया करे, बड्डा आदमी तो बात नै। इतने भूंडे ताने ना मारया करे, जो कानां में का काढ दे। समझा दूंगा, इस आवाज नै थोड़ी नीचे रखा कर, और किमे नी धंधा पीट लिया रो घर का, दो जणी हो, ये माँ ती तो उधर ही नहीं आना चाहिए। मैं तो घर में भी करके गई हूँ, और जाके घेर में भी करवाया। वा महारानी बैठी थी, चूल्हा के जच्ची, पी ले इसने, वा रोण लाग रही। पी रखा मैंने, ले जा अपना, कोन पींदा मैं। ये गड्डो प्याओगी मन्ने तू। बस तो सारे तो देख ली, बेरा नी कित बड़गी। मन्ने लागे घेर में पाओगे वा। घेर में भी कोन्या वो तो। देख, सारा ये तो टोली आड़ा बैठी है। काम लाग रही थी, के कहवै था? बेरा किसा काम लाग रही है, काम तै टलदी तो आड़ा आके नै बैठी है। काम तै क्यों टलूं हूँ? इब तो कपड़े लत्ते धोए थे, इब नहा के आई हूँ बस। उरा नै घेर कानी आई थी, फेर तन्नै सलाद भी चाहिए, इन मूलियां में तड़ंगा पाड़ूं थी। नहाणा धोणा जरूरी ना, मिस्त्री लाग रहे हैं, तन्नै बेरा है। चाह बनाणी थी उन तई। तड़के की मन्नै बना दी थी, इब शाम की पूनम बना दे रे, दो ही टाइम तो चाह दिया करां उन्नै। ना तो पूनम करने, ना माँ, ना वो भाई, वो छोटा भी कोन्या। फिर यो भी जुम्मा मन्नै है कि मैं देखदी हांडूं उन्नै, कड़ै जा रहे हैं वो। वो तो तेरा काम होगा, तू देख ले। रे घर की बड्डी है तू, या जिम्मेवारी तेरे पे है। मैं तो नाम की बड्डी हूँ, जी चाहवै वो हाथ ठा दे मेरे पे। तन्नै बेरा है आज तेरी माँ नै थप्पड़ मारया मेरै बिना बात। किमे गलती करी होगी तन्नै, वो माँ ना ठावै तेरे पे। गलती के करूँ हूँ, काम करदे करदे मारै है, नी करूंगी ना, जब तमनै बेरा पट जाओगा कि काम नू ना होया करता। काम करो तो माँ मारै कोन्या हो, मन्नै नी बेरा मेरी माँ का? जे तू होंदा ना क्याहें जोगा, तो सारी बात ठीक रहवै घर में। के ठीक रहवै और? छोड़ ना, तेरे गेल्यां तो खामखाई माथा मारणा है, काम कर ले अपणा जाके। काम की कह दे तो नू हो गया, माथा मार लिया तेरे तै। हाँ बस, तमनै तो है ना माँ बेट्यां नै और किमे काम कोनी, मेरे सर पर चढ़ जा करो आंदे ही। काम, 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 और कौन करे है काम? वा छोटी भी तो करवावै है, तू करै सारा। कद देखी है तन्नै छोटी काम करवांदी? बड़ै कुआं घरां। बड़दी क्यों ना, और वा बाहर रहवै है। रहण दे स्याणा, सही कह्या किसे नै, हीणे की बहू सबकी भाभी। तू करवा ले तेरी माँ पर, उस बहू पे। तेरे ती मन्नै कई बै कह ली है, माँ नै बीच में ना ल्या कर, माँ ये काम करे तो थम काढण नै ल्या रखी हो। हाँ, शीशा में जड़वा दे तेरी माँ नै। इसे शीशा में जड़वा दे। तेरी माँ भी मारे और तू भी मारे। तेरी या जबान है, या पिटवावै तन्नै। जबान है, जबान, जबान दिखे है। घर नै आ जा अर चा बना ले। बनवा ले उन्हें पे। एक आध और खाओगी करा, डिग्या साइड ते ही। पहले तो माँ नै मारया, इब इसनै मारया। पिटणे खातर ल्याए थे के मन्नै ये? ले पूनम, मन्नै तो जमा बास सी आवै चून में। चून में बास आवै? भाई, मैं बेरा ना होती, मन्नै तो ना आती बास। तेरे ते बात बताणी थी मन्नै। के? दिन चढ़ रहे मन्नै। सच्ची? हाँ। ये या तो खुशी की बात कती। मैं तो चाची बन जाऊंगी। खुशी की बात तो है, तन्नै माँ का बेरा ही है। माँ पड़ी रहेगी, माँ का तो बेरा है मन्नै। अरे दिन चढ़ रहे हैं, माँ तो राजी हो जाएगी। राजी हो जाएगी। सवेरे तो माँ नै मारया, अरे इब तेरे जेठ नै मारया, नू कुकर काम चाल लगा। आए, बात है, दादी बनी खड़ी हो। के बात है? मीटिंग बनाने का टाइम लग गया थारा, हैं? टीकड़े कोनी सेके सैं, दोपहर हो गया, कालजा कटे सै। के बात? तेरा एकली का कालजा कटे है, और कोन्या घर में कोई? ए, तम तो धड़ी पक्का खा लियो स्वाद डंगा। मेरे पत किमे ना खा जा, दाल दांत कोन्या। के तन्नै मेरे ती चाउमीन बर्गर ल्या के दे दिए, धड़ी पक्का खा लियो हो। तम गोबर ए खा लिया करो ना, क्यों नहीं क्यों कर पिए लगवा करो? हम क्यों खा लो गोबर? नाज खांगी, खूब बात करूं सूं। एक मारूंगी धरती में चल जाएगी, समझ गई? के घणी बोला सै, तर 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 जबान ने बहुत हो रही है। तेरी बना जबान है या, लाग रही भोंकण जब की। मन को चुप हो जा। हाथ मत लगा दिए, कदे नीलम समझ रही हो, समझ गई? के करेगी? जो ना होया करे ना वो कर दूंगी। तन्नै नू ना बेरा, जब छोरा आगे कह भी दी ना मन्नै। ओहो, छोरे का डर दिखाओ मन्नै। कह के छोरे ने जा। अरे सपन ने सिखाई होगी। जा से मेरे बाप। इसका हाथ मत लगावे। जा से, इसका हाथ मत लगा दी, दोबारा मेरी सुन ले। मन्नै के कहा माँ? इसका हाथ मत लगा दी, के दिन चढ़ रहे हैं, कई का धक्के मुक्के मारा तू। बता दी तेरे तै। दिन चढ़ रहे सैं? हाँ, दिन चढ़ रहे हैं। तन्नै क्यों ना बताई बेटी मेरे तै? माँ, तन्नै पूछण का टाइम कर दिया मेरे तै। पूरा बेटी, अच्छा। अच्छा, ये बेटी। ये बेटी, मन्नै पहले बता दे तो क्या नहीं इतना गुस्सा करूं थी मैं? मेरी बेटी नै लाडा में रखूंगी। और देख, छोड़ लड़ाइयां, सासू बहुआं की तो नुए होती रह सै। अरे इसने खान पीन का थोड़ा ध्यान रखिए, या कहना वही चीज बनाई थी। मैं तो सारा ध्यान रखूंगी, तू रखा कर म्हारा ध्यान है। अक मन्नै किस तरह काम करवाना है, किस तरह बोलना है। तो बेटी मैं क्या की कमी रखूं सूं? दो दो तीन तीन भैंस बांध रखी, चाहे गोबर खाओ, दूध पियो, नूनी घी खाओ। कह दी ना वही बात, फिर गोबर खाओ। तू कमी रखा सिर्फ बोल की। बेटी, जबान थारे भी कम ना सै, पर मैं तो सासू सूं, तब मेरी सासू बनन हो रही। तू मत कहा कर, हम तक जा सास काढ़ लिया तो पता। हाँ, तू नू काम कर, दो रोटी सेक के दे दे। अच्छा, मन्नै लाग रही सै भूख। तै के खागी बेटी? किमे ना खांदी माँ मैं तो। इस तै माफ दे दूंगी बना के। ठीक। और आराम तै बोल्या कर, इसका धक्के मत मार दिए दोबारा। अच्छा, कोनी मारूं, जा, कर ले काम। जा। अरे बेटी, तू बता दी किमे खट्टा मीठा खाना जी करे तो। ना माँ, बस तेरे छोरे ने समझा ले, मैं और कुछ नहीं कहंदी। ए बेटी, वो तो किमे ना कहे, उसने बेरा कोनी ना, जाते हैं, कोई बात ना। घरां में छोटी मोटी बात हो जाया करे, बुरा ना मान्या करे सै। अच्छा? ठीक सै माँ। हे मालिक, हे मेरे सच्चे बादशाह, बहुत सुथरी सुणी। बस दे दिए पोता, तन्नै इस बात का बेरा सै ना, मन्नै छोरियां तै कसूती चिढ़ सै, छोरी नहीं होनी चाहिए घर में, ना तो मन्नै पड़ोसियां का भी ना सुहावै। हाँ, आजा। हाँ भाई। तेरी ये बाट देखूं मैं। कित जा रहा तू इतना, तो ये पड़काल ने करके दिया तैयार। भाई, बढ़िया बांध राख्या है। के बांध राख्या? 2 महीने होने लग गए, इतने तीन काम पूरा करके दे राख्या। टेंशन ना ले, तू अपना आदमी है, तेरा काम बढ़िया करके दूंगा मैं। कै दिन में करके दे देगा तू? भाई, बात तो सुन ले एक बार। जो अपना मिस्त्री है ना, उसकी बहू बीमार होगी और वा हॉस्पिटल में है। भाई, थोड़ा बीमार टाइम लग गया। इस बात का मन्नै नहीं बेरा, मन्नै काम करके दे। तेरा काम बढ़िया करके दूंगा, ठीक सै, दुखी ना हो तू। और बता। ठीक सै भाई मिस्त्री। ठीक है ना, तू अपना खास आदमी है। ठीक सै, काम फिकर ना माने। काम करके दे बढ़िया। ठीक है, तेरा काम बढ़िया करके दूंगा। करे चाहे किसे और नै बुला। चिंता ना माने। हाँ, जम्मा बढ़िया। और कति मालिक नै मौज कर राखी बेबे। मैं तन्नै कहूँ, ए श्याम बाबा, सबके घरां में मौज करिए। और तन्नै एक और खुशखबरी सुणा दूँ। अच्छा, बहू का बाळक होगा मेरी कै, बड़ली कै, दिन चढ़ रहे सैं। हाँ, छोरा ए होगा। ना बेबे, न्यू ना बोले, म्हारै कोनी हो छोरी छारी। हाँ, तन्नै भी तो सूट पहराऊंगी, छोरियां के कोनी पहराऊं मैं। ना, भुंडा मुंह ना तेरा न राख तेरे धोरै ही। बस, परमात्मा तमन्ना पूरी कर दे। मेरे पोते नै खूब खिलाऊंगी, स्कूल में ले जाया करूंगी, ले आया करूंगी। मौसी नमस्ते। ए, पाछै करूंगी। हाँ, नमस्ते बेटा, बैठ जा। और भाई? ठीक ठाक मौसी। तेरी माँ ठीक सै? हाँ, सारे ठीक ठाक है। अरे, तन्नै न्यू चाणचक दे सी क्यूकर गेड़ा मारया? चाणचक दे मौसी, काल उसका नीलम का फोन गया होगा मेरी माँ धोरै। अच्छा, के कहती? बेरा न्यू कह दी, उसका थप्पड़ थप्पड़ मार दिया होगा सामने। ए भगवान, आजकल की बहुआं का भी करड़ा काम हो रहा सै। बेटा, छोटी मोटी काम की किमे कह दियो ना, ऐंठ की खड़ी हो जा। मन्नै उसका थप्पड़ मार दिया। अर बस वो न्यू सोच ले, गलती तै लाग गया छो छो में। तन्नै भी कोन्या मौसी, उसती भी मारया किते सज्जन नै भी। अरे ना, सज्जन तो भतेरा सामान ल्या ल्या के दे सै उसनै। एक बात बता बेटा, जिसके ऊपर मारा पिट्टी होगी, कलेश में रहूगा वो बालक, तो वो कैसा मोटा रहेगा, हैं? देखिए। मौसी, बात तो ठीक है। हैं? क्यूकर फूल दिया उसे। फिर म्हारा उसती मेरी माँ नै भी मेरे ताईं करड़ी कही ना, मतलब, बल्कि खेत में पाणी लाण लाग रहा था। क्यों भाज्या बेटा, तन्नै बेरा सै, घरां के ये काम सैं, तन्नै ना बेरा। रोज तो मैं गाजर पाक काढूं सूं, कदे खोआ काढूं सूं, अर निरा खुआऊं सूं, मलाणी सी पाल राखी सै, अर या छोटली सै, या सै जलोकड़ी बेटा, इसका खाया पिया तो लागै कोनी, मुंह सुई अर पेट कुई। ठीक है मौसी। कड़ै गई बेबे, कड़ै गई? बेबे के फौज में जा थी, बा उड़ै काम करदी होगी। नीलम ए, तेरा भाई आ रहा सै। ना बेरा कोनी। बेरा होंदा तो पहले मैं आ ल्यूं। प्लाट प्लूट का काम करण चली गई होगी। इसी तो कोई बात कोनी। अरे एक बात और बताऊं, छोटी सी तैयारी कर ली, तू मामा बनेगा। अच्छा। हाँ। चलो मौसी। भाई ठीक। नीलम, आ जा बेबे, बैठ जा। कोई नहीं, बैठ जा। बैठ जा बेबे। और माँ ठीक थी भाई? हाँ, सारे ठीक ठाक है। और तू काल बुलाया था, काल क्यों नहीं आया? ये काल उड़ै पाणी पुणी लाण लाग रहा था, गेहूं में, आज भी आधे में छोड़ के ना आया। अच्छा, ठीक सै। आए नीलम, तू भी मन्नै तो बावली ए लागी। बता, क्या खातर फोन करे थी घर नै? इन खेतां का काम थोड़ा सै बेचारा, यो एक काम करणिया, खेत का भी, घर का भी, डांगरां का भी। तेरी माँ के गोड्यां में दर्द रह सै, क्यों दुखी करया छोरा? माँ, तू भाई आगै आच्छा बणन लाग रही, काल तन्नै थप्पड़ कोनी मारया मेरै? ए बेटी, के थप्पड़ की बात, होली जाली, अर तेरी माँ के तेरै ना मारै सै, इब भी धमका दे तन्नै, उसकी बात तो ना बणाओ तू। चल, तन्नै मार दिया, लेकिन तेरे बेटे नै हाथ ठाण की के जरूरत थी मेरे ऊपर? भाई, तेरे जीजे नै भी मेरै आज प्लाट में बहुत मारे हैं, काम कै लाग रही थी ओड़ै मैं, अर मार दी नै ले आया है घरां। ये कोई बात ना, के बात होगी, कोई सतरा किमे घट गया, मारे दिया रै घर का आदमी तो। क्या तो भाई, सुन्नी हूँ जमाई मारे दिया करै, मन्नै कोनी बेरा, मैं तेरे गेल जाऊंगी घरां। बेबे, घरां के करेगी? उड़ै तो माँ नै इतने काम रह रहे, एक बार तेरी सोच सोच में मर जाएगी। मैं आपे करवा दूंगी माँ गेल काम। घर ताईं, कद ताईं उड़ै तन्नै घरां डाटांगे हम। उरै करे का कोई गुण स्यान कोनी भाई मेरा काम का। भाई। बेबे पूनम। हाँ। आ जा बे। आ गई। बैठ जा। ये तो ठीक सै, या देख नै, न्यू कह सै मैं तो घरां जांगी। के बात नीलम? बात के, तेरे ते बताई तो थी जब, तेरे जेठ नै अर माँ नै मेरे गेल के कर राख्या है। हाय, किसी बावली बात करे है, इब के माँ के माँ कब है तने? या माँ इब्बे ना कहंदी, लेकिन कसर भी ना घाल राखी थी माँ नै अर इसका छोरा नै। ए, कोई बात ना, थोड़ी बहुत होती रहा करे घरां में। बड्डे छोटे की काली ना मान्या करदे। म्हारे भी माँ बाबू क्यूकर मारया करदे, आखिर में माँ बाप सैं। इतने वो मान रही। भाई। भाई, करड़ा काम हो रहा सै आजकल की बहुआं का रे। बहुत भुंडा काम हो गया। सासू भी मार दिया करती, सुसरा भी, देवर जेठ भी, अर तो भी घर में गदड़ गदड़ पिटी जांदे, काम करया करदे। अर इब एक थप्पड़ के मार दिया, मुकदमा करण नै हो रही है। देख बेटी, मेरी बात सुण ले, छोटी मोटी बात जो घरां बताओ ना, वा पार पड़ण आली ना सै। माँ, मारया भी किमे खोट पै करया है, लेकिन मन्नै तो किमे करया भी कोनी था इसा जो तू मेरे पै हाथ ठावैगी। बिना खोट तो इसा तो हमनै कोई आदमी देख्या नहीं, बहू पीट दे किसे नै, किमे न किमे तो बेबे तेरे में कमी पावैगी। भाई, दिखेंगे जो सवै है ना, उसे नै कह्या जाया करै है। ठीक है, मेरी चलदी ना है, ज्यादा तम मेरे तै या बात कहो हो। ए बेबे, मन्नै माँ भी समझा दी, अर जेठ नै माँ कह देगी, अर कित्ते जाण की जरूरत ना है। मैं काम करण लाग रही, तेरे तै आराम की कह राखी नै, अपणा आराम करया कर। अर घर नै जाए तो पार ना पड़ै, मैं भी चली जां घर नै, या माँ एकली रह लेगी आड़ै। ए, या माँ भाई धोरै कर रही है न्यू, नी कसर नी घाल रही थी या। एक बात बता, उस दिन पीछे कही माँ नै तेरे तै किमे? ए, तू भी स्याणी है, बड्डे छोटे की किमे लिहाज शर्म राख्या रे बेबे, कोई बात नहीं, बड्डा कह भी दिया रे, अर अपणे आराम तै रह के ना अपणा यू पूनम है, कर ले। एक काम करो, हफ्ता 10 दिन सै ना, मैं मेरे पीहर जा आऊं सूं, तम सुथरे ढाळ रह लियो, देखां या क्यूकरे मान जा तो बेबे। ना माँ, या कित्ते ना जा, थोड़ी नाराज सी हो रही, जा तो कह दी कोई ना मौसी, माड़ा इसका भी और सामन हो जाएगा, समझा देंगे। भाई, माँ नै तो थप्पड़ के मार दिया, चाले पाड़ दिए, रोज वो एक ही तरह ही जा सै। इसी बात तो है ना करे सै। अगले के मैं बड़ा छोटा घर में धमकावै भी का भाई, कह्या बिना तो मेरे पै देख रहा कोनी जा। इसी वा मेरी माँ है, खामखा इन बातां ठा खड़ी होगी। मैं तो उड़ै खेत में पाणी लाण लाग रहा था, उड़ै तो बोल्या ना तो रोटी खाण दी, ना सोण दिया, सारी रात काल हो रहा। अर बोल्या जा, जा, बता कोई बात नहीं थी ते। ठीक सै भाई, तू न्यूए चाहवै ना मैं इस घर में ही रहूं, ठीक सै, ना जांदी मैं तेरे गेल। तो और के सोच राखी सै तन्नै, अक यो घर छोड़ के और किते जाएगी, हैं? बेबे, रहणा तो इसै ढूंढ में पड़ेगा। और कित्ते की ना सोच रही माँ, कई दिन हो गए थे माँ, तमनै भी सुकून मिल जाएगा थोड़े दिन। ए पूनम, छोड़ इसके रंडी रोणे नै तो, रोटी बणा दे भाई खातर। अर बेटा, बढ़िया चा बणा दे, ये छोरा भूखा तिसा सै। ठीक सै माँ, बणाऊं। और मौसी, मन्नै तो कल भी मैं भी बणाऊं। मान ले, रोटी ही नहीं खाणा पाया, खेतां में इतना काम अर किमे नींद में, मैं तो जमा पागल हो गया। घरां तै मेरी माँ नै साका तार दिया। बेटा, मन्नै भी लाग्गै है न्यू, अक तेरै भूख की अर नींद की दोनों ही कमजोरियां, तो तू कमजोर हो रहा है। देखिए के सूखी लाकड़ हो रहा है। अर इसनै इसा के खुआया करदे, या इसी हो रही ठाडी। मौसी, खेत में जाण तै पहले मेरा यू गात था, अर देख मैं के माड़ा कर दिया इस मेरी माँ की सोच नै। अरे बेटा, रहण दे, तेरी बेबे का ब्याह करया जिब इसा ए पिलूरिया सा था तू, आज भी इसा ए सै। जा रोटी खा ले तेरी बेबे धोरै बैठ के गरम गरम। ठीक सै मौसी। हे भगवान परमात्मा, हे मालिक, सबका भला करिए तू। बस, इब तो या खुशखबरी आ जाए। और तो न्यूए चली जांगे घर में झागड़ झगड़े, इन तै डर कोनी लागदा मन्नै। माँ। हाँ बेटा। मैं भीतर देखा तो झाड़ू ऊपर आ रही है, के ठा रही हो? अरे, ये गर्मियां के तो लत्ते बांध दिए, जाड्यां के गादे ये काढ ल्यूंगी। अच्छा। हाँ, ले भाई। अच्छा, उनके कुशालर के हैं, बड़का। अरे, भगवान नै तो अच्छी ही सुणी सै। देख, छोटा बालक का कपड़ा हाथ लाग गया सै। बस माँ, ये तो परमात्मा की लेख सै। म्हारे मन में कोई नई खुशखबरी आंदी हो इसकी उसतै। अच्छा, तू न्यू बता। हाँ। छोरी की सुणा, छोरी ठीक सै? ठीक सै माँ, छोरी किम्मे बात ना दी सी, जितना तू आडंबर ऊपर ताती हो रही थी। राजी खुशी है ना सारे? हाँ, सारे राजी खुशी है माँ, छोटी मोटी तो सबका घर में चाल रहे हैं। वो तो चलो कोई बात कोनी। अर बेटा और बताऊं तन्नै, मन्नै तेरी काकी तै तेरे रिश्ते के बारे में बातचीत करी थी, अर वा बेमाता घर नै बैठ गई ना, तो वो भी रिश्ते ना होंगे। फिर माँ तन्नै इस बात का तो बेरा, तू स्याणी, इतनी स्याणी होंदी होड़, अर फिर भी तू उसकी इतनी सुणन लाग रही, अपणे बालक नै धमकाया करे, घणी मेर ना लिया दे। बेटा, बालक सब आवे, ये बेटी की भी सुणनी पड़ेगी। काल नै तू भी ब्याह जावेगा, उस बहू कने भी देखणा पड़ेगा मन्नै तो। ठीक सै माँ, तेरी तो यही बात सारी आने। बड्डे छोटे की, अरे अपणे बालक ताईं अच्छी शिक्षा देणा और बढ़िया गुण देवे, वो बात तेरे धोरै सही नहीं। तो बावली बात तो ना करे है। बावली बात क्यों कर गया? बता, मैं पाणी ला रहा खेत में, ना तो तन्नै मैं सोण दिया, ना तन्नै मेरे ताईं रोटी खाण दी, लेर बिना छोरी के जा, छोरी के जा। तेरे इसे रपटे मार दूंगी। मेरे तो मारे देगी। तो मन्ने इसा ढंग लागा है, तेरी मौसी ने तू भर दिया हो। भरया कोन्या माँ, उनकी किमे गलती भी ना थी इसी। छोरी तो एक साइड में होके बूझी सा तन्ने। बूझी थी। फिर? फिर ये घर चर, छोटी मोटी तो घर चर सबकी चल घरां, बता किसकी ना चलती। अरे तू सारी बातां छोड़, मेरी बेटी तो ठीक सै ना? ठीक सै माँ, किमे कोनी हो रहा उसका। अरे तन्ने खुशखबरी बताऊं? के खुशखबरी बताओगा, बता दे। माँ, तू जल्दी ही नानी बनने वाली है। सच्ची? हाँ। हे परमात्मा, तन्ने बहुत बढ़िया खुशखबरी दी मेरे पे। न्यू करे, इब चा बना ले माँ। अच्छा। हाँ। इब बना के ल्याई तेरे ताईं। हाँ, बढ़िया ही बना के ल्याई यार। अच्छा। अच्छी दूध में पत्ती गेर के ना। आई, तन्ने सब्जी तो बहुत घणी स्वाद बना राखी थी, मैं तो घणी ही खा गई रोटी भी। और भी तेरी खा लिए जी करे। ना, ठीक सै। और तेरा जी करे ना क्या, इन्हें बता दिए, बना दूंगी मैं। कह दी मैंने। एक तो माँ भी घणी केर सी करे मेरी। समझा दी मैंने माँ। ना, ठीक सै, तेरी तो चल है माँ। चल लगी मैंने। मैंने कौन थी, आंगनबाड़ी वाली आई थी। के कहो थी? टीका लगवा के लेना है और कार्ड बना दूंगा। अच्छा, और वो हाँ। तेरा जेठ भी कह रहा था टीका की, न्यू बोला उड़ै हॉस्पिटल में चल लांगे। जेठ लेकर जाओ आंगनबाड़ी में, जेठ हॉस्पिटल में ले जाता होगा। हाँ, वो अल्ट्रासाउंड भी कर आए गया वो। चलां, माँ न्यू कह दी आंगनबाड़ी में टीका लवा के ल्याणा बहू का। हाँ, चल पड़ी। रोटी खा ली तन्ने? रोटी तो खा ली, तन्ने खा ली है ना? हाँ, खा ली मैं तो। रोटी के खानी थी? क्यों? अल्ट्रासाउंड करवा के ल्याणा था तेरा। के मतलब? समझी नहीं मैं किमे। समझ जाएगी, चल तैयार हो ले। मन्ने ना जाणा किते। जाणा क्यों ना? चेक करवाणा है, छोरा छोरी, ठीक है? मेरी बात सुन ले, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, इब की बार मैं जन्म दे के रहूंगी। जब बता दी ना, हमने छोरा चाहिए, छोरी नहीं चाहिए। तमने है ना, माँ अर बेटियां ने बेरा नी के दिखाई दे रहा है। इस घर में बालक की किलकारी आण कोनी देओ तामे। किलकारी आण ना कुणसा नाटां हां, चेक तो करवावांगे, के है के नहीं वैसे। मैंने एक बार कह दी, मैं ना जाऊं तेरे गेल्या चेक करवाणा, ठीक? मैं दाऊं ठीक सूं। तो फिर कोना जाओ तू? कह दी ना मैंने तेरे ते, एक तलाक तो कोनी जाऊं मैं। इसका मतलब मैं ना खंदा हूं भी तो वाए समझाओगी तने। सुन, तू मेरी बात सुन ले एक बार बैठ कर। तू न्यू बता, बेटा बेटी में क्यों फर्क कर रहा है? देख, वा गीता फोगाट, वा मनीता, और वा सैलजा, और झांसी की रानी, ये भी तो किसी की बेटी थी। कितना नाम रोशन करया है इनने अपने माँ बाप का। तू नहीं चाहता कि अपने भी एक शहजादी अपने घर में आवे और अपने माँ बाप का नाम रोशन करे? देख स्याणा, तू माँ ने समझा ले। देख, माँ भी तो किसी की बेटी है, मैं भी तो किसी की बेटी हूँ, के घर ठा के ले जा किसी का आपां। मेरी बात मान ले स्याणा, इस बालक ने इस दुनिया में आ लेण दे। बेरा ना, कई दिन का काम रह गया, ये मिस्त्री भी लग गया पाछे कई दिन तक पैंडा ही ना छोड़े। अरे कितने दिन का काम और रह गया भाई मिस्त्री? 2-3 दिन तो हो गया ना। अच्छा, 2-3 दिन और लागेंगे? हाँ। ठीक सै भाई, तेरी इस मिस्त्राणी ने भी ले आइए। ठीक है। आ जा ले माँ। तावले निपटाइए, थोड़ा सा काम है। करवा ले। अच्छा। हाँ। ठीक करे बेटा, के बताई? अरे ना, आ जा तू। अरे तू रे बता दे ना। मिस्त्री आड़े एकांत में बताऊंगा, आ जा। आड़े बता दिंदा। ओ माँ, तू भी। चाल ले। हाँ। डॉक्टर ने छोरा बताया है। अच्छा? हाँ। हे भगवान परमात्मा, मन्ने तो भरोसा था भगवान पे, हमने तो पोता ही देगा। क्यों? इसने बेरा सै, हाँ, या तो पोता ही खिलाओगी। ठीक है, देख, ये सारी लुगाई पोत्यां ने खिलावैं सैं ना, बहुत ताने मारैं सैं, खिला ले तू भी ला ले, खिला ले तू भी ला ले। कोई माँ, इब तू भी पोता ही खिलाइए। ठीक सै बेटा। ठीक है। अरे एक काम करिए, बहू ने खुआण प्याण का खूब ध्यान रखिए, भूरा भूरा सुथरा पोता होगा मेरे। मैं तो पूरी ख्यास रखूंगा माँ, तू भी थोड़ी ख्यास कर लिए खुआण प्याण का, ठीक है? ठीक है। मैं चल, अजय भीतर में। चल। ना बोझ लो, ठंड हो रही है। और? ले, साफ सफाई कर दी। मेरा पोता आओगा, दिल्ली गणेश महाराज आओगा, हैं? क्या करे? लक्ष्मी का भी पैसगार हो बस। रिद्धि सिद्धि साथ आऊंगे मेरे तो। माँ, ढोल आला कह आया हूँ मैं। अच्छा? हाँ। तू एक काम कर बेटा, ढोल आला ने तो कह आया, मेरी बात सुन। हाँ। चार पीपे रसगुल्ला के और ले आइए, अच्छा? कितना के करेगी? हाँ रे, पड़ोस में भी बांटूंगी और तेरे यार भाई ले आऊंगी, उनने भी। ठीक सै माँ। मन्ने तेरे ते एक बात करनी है। हाँ बेटी, एक क्यों, दो बात कर। बोल, तावड़ी सी बोल। एक बार डट। अरे तू जा। हाँ बेटी, तू बता के कहो थी? माँ, मैं भी माँ बनने वाली हूँ। हैं? है के? हे बेटी, बहुत अच्छी बात है, परमात्मा, इब तो मेरे आंगन में दो दो पोते खेल्या करेंगे बस। मैं तो सारा दिन बैठी भी ना दिखूंगी उनमें। भगवान ने खूब सुथरी सुन ली। देख्या माँ, तू सारी हाण ताने दिया करती, सुन ली ना भगवान ने म्हारी भी। हे बेटी, देख, अरे घर का बूढ़ा बूढ़ी घर न्यू चाह्या करे सै, घर में पोता पोती हो, आंगन में किलकारी लागे, जी लागे, हैं? बालकां खातर तो बहुआं ने ब्याह के ल्यावें सैं, भाई आगे वंश बेल चाले, हैं? सही कह माँ। देख, फिर तू है ना बोझ बाझ किमे ना ठाइए, और जे किमे बोझ भार का काम हो ना, तू मन्ने बता दिए, ठीक सै? ठीक सै माँ। हाँ। माँ। हाँ बेटा, हाँ। बस संभाल रे पोता ने पोती ने, ना तू कंबल दे जा भीतर। पोता ना पोती ने, ए मेरा ते पोता, मेरा छोटा सा लाडू गोपाल, राम राम, राम राम। ये देख्या, कहूँ थी ना, पोता होएगा। देख ले भगवान ने सुन। अरे सज्जन। हाँ माँ। या तो छोरी सै। हाँ माँ, फिर? ए माँ, के करण लाग रही तू? अरे, यो क्या कर रही थी माँ तू? इन्ने फेंक के मारूं थी। चौधरण, तेरी शर्म बाज रही है, क्यों मारे थी फेंक के? म्हारे घर में दखल अंदाजी देने की कोई जरूरत कोनी, ठीक सै? तू अपने काम तक काम रख बस, आगी ना, बहुत सै। अरे, अर तन्ने मेरे तै के कही थी? माँ, बेटा होगा बेटा, अर तेरा पोता होगा, अर मैं अस्पताल में तै तेरा पोता ल्याऊंगा। अर यो के सै बे? माँ, मेरी बेटी तेरी पोती है या। पोती, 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 मन्ने पोता चाहिए था, मन्ने पोती की कोई जरूरत कोनी थी। क्यां तै माँ, क्यां तै चाहिए था पोता? पोती के किसे तै घाट सै? छोरी तो जहाज भी चलावे है, छोरी कुश्तियां में मेडल ल्याण लाग रही। के बात है, पोता किमे न्यारा वो करेगा? अच्छा, छोरियां का कोई धन ना होता, ब्याह के, पढ़ा के, लिखा के, अगले घर भेज दो, अर बस धन भी दो और कालजा भी लेकर जा। छोरी छोरियां तै मन्ने कोई मतलब कोनी। इसने माँ, एक मिनट, तू भी तो किसे की छोरी थी। मैं थी, तो मन्ने छोरी पैदा ना करी, समझा? छोरी के ढूंढ ठाऊंगी माँ, आपके कर्म का ल्याऊंगी। और छोरी तो इसी बरकत कर दे घर में, पां फेरा इसा हो जा, किसे सौदे की कमी को रहे। हाँ, बस सारा करया धरया इस डाकण का सै यो। इसने क्यों वो करण लाग रही है? इसने सारां ताईं बेरा ना के घोट के प्या दिया। बस सारे इसे के रंग में हो गए। मेरा तो कोई जीण का फायदा है कोनी। चौधराणे, सोच बदल अपनी, शर्म आवनी चाहिए तन्ने। के कर रही है तू? चौधराणे, फालतू नहीं, समझ गई? माँ, सही कहवै है, कल मेरे छोरी होगी, तू तो मेरी ने भी मार देगी। न्यू क्यूकर मार देगी? अब याडा रंदे कोनी, अभी रहो है बाहर के। जब भाभी के लिए यो काम कर सके, तेरे घर तो करया करा है। अरे, तम अपनी माँ ने छोड़ दोगे? अरे माँ, के करे करा रहेगी? जब पेट में जो आस है उसे नहीं छोड़ेगी तो के सर रवांगे उरा में? अरे, मैं थारे अच्छे की खातर करूं सूं। काल ने पोता होगा, पढ़ाओगा, लिखाओगा, गाबरू होगा, नौकरी लागेगा, घर ने तनख्वाह ल्याओगा, और थारा ही तो नीम पक्की होगी, तेरे बाप दादा का नाम चलेगा। मैं तो थारा भला करूं और तम मेरे खातर इसी सोचण लाग रहे सो। इतना भी भला कोनी चाहंदा माँ, तड़का जिस पोता की तू आस ले रही है, उसने बहू भी चाहिएगी, कित तै ल्याओगी? ठीक कही है तेरी बेटा। चोटी में घी घाल लेंगे और बेटी तने काढ के ले जावेंगी। तू तो खप्पर भरनी, चुपे हो जा, सारी आग तेरी ए लगावड़ी सै मेरे घर में, ना तो मेरा बेटा तो सज्जन तो जमा छोरियां तै खिलाफ था, सीधी का था, हाँ माँ, छोरा होना चाहिए, पर तेरे बोए बिघन सैं ये। माँ, ना तो इसके बोए बिघन है, मेरा दिमाग में जो फितूर था ना छोरा आला, वो लिकड़ गया। अरे माँ, कां कां ना कर दी, कां कां तो ये करण लाग रहे सैं सारे जणे, तन्ने बेरा भी सै के, उन ढोल आले ने नाट्या। मैं तो उन्हें पीसे भी दिया आया ढोल आले ने। हाय, के कर दिया यो, क्यों दिया है रुपये? सही दिया यो, ठीक करे बबलू तन्ने। भला ढोल आले ने बजवावांगे, जेठी छोरी छोरा बराबर हो है। माँ, मन्ने घणी देर होगी तेरी सुणदी ने, जे तन्ने छोरी ना सुहांदी ना इस घर में, मैं इस घर तै छोरी ने लेकर लिकड़ जाऊंगी। और तेरा धन धन हो रही है ना, हम कुछ नहीं लेके जांदे तेरे घर तै। ठीक है स्याणी। चल, चल। कुछ ना चाहिए इस घर में तो। छोरा, इसने जाण दे, तन्ने कित्ते जाण की ना माँ, इसकी गेल मैं हूँ। आजा माँ। बेटी। ना माँ, तेरी बेइज्जती कोनी होण देंदी और इसका कोनी समझ में आवे, इसका धन धन हो रही है। घणा दांदा बरसा दिया तन्ने, इतना नहीं होया करे, हाँ जी। शर्म आवनी चाहिए। चाल इब, वो भी जा लिए तो आपां भी चालांगे। तड़के तेरे पेट में बालक सै, या छोरी होगी तो इसने और मार देगी या। चल, कोनी रहणा आपां ने भी, रह ले मेरी माँ तू है। माँ, भर ली झोली इब। अरे जा, लिया उन्हें बुला के। मेरे बस की ना है। हे भगवान, यो मन्ने के कर लिया?